कोरबा के करतला ब्लॉक के मड़वा रानी दाई मंदिर, जेन ह कोरबा के 20 किलोमीटर अउ चांपा से 30 किलोमीटर के दूरिहा म स्थित, लगभग पहाड़ के 5 किलोमीटर मड़वा रानी दाई के मंदिर ऊंचा पहाड़ म विराजमान हे। मड़वा रानी दाई के गाथा पूरा छत्तीसगढ़ म प्रसिद्ध हे। इहां आए म लगभग सबो झन के मनोकामना पूरा होथे। पहाड़ के दृश्य, सुंदर सुंदर मूर्ति अउ मंदिर मन ह मन ल मोह लेथे। अही कड़ी म कोरबा जिला के कलेक्टर संजीव झा अपन परिवार साथ म मड़वा रानी मंदिर पहुंचिस। कलेक्टर के साथ म जनपद पंचायत के सीईओ, सचिव अउ राजस्व विभाग के तहसीलदार, पटवारी मन शामिल रहिन।